नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, संगवारी हो, आप मन अपन जिंदगी में कई सारा गेम खेले हो, खो खो, कबड्डी, गिल्ली डंडा, रेस्टिंग, डंडा पचरंगा, हपाटी खपाटा, सरी करम खेले हो, लेकिन आज हमन हा खेलबो दुनिया के सबसे अद्भुत विचित्र, सबसे अद्भुत विचित्र खेल, जेकर नाम है कहिया बनबे करोड़पति, पावर्ड बाय चुचुरुंग गोली, कहते जीभ ला लाला पाए। तो संगवारी हो, आज के हमर अद्भुत खेल ला खेले बर हमर हॉट सीट में बैठे हे, हालांकि पानी गिरे में जुड़ा घलो होही। मुरैसा खा का हो गरम हो जाही। ऐसे का? बहुत ही अद्भुत विचार। तो संगवारी हो, अपन दिल ला थाम के बैठो, काबर कि आज हमर केबीसी में खेले बर आए हे छत्तीसगढ़ के सबले अमीर मनखे, छत्तीसगढ़ के सबले अमीर मनखे, छत्तीसगढ़ के हजारों एकड़ खेत के मालिक अउ लाखों हेक्टेयर जमीन म अपन गौशाला, गौ पालन करइया के गोबर चोता उठइया मिस्टर कुसुंगा राम के जोरदार ताली से स्वागत किया जाए। जोहार ले, जोहार ले, सरकारी गिट्टी डोहार ले, डोहार ले। तो चंदन है, बंधन है, रिश्तों का बंधन है, चंदन है, बंधन है, रिश्तों का बंधन है, अउ मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, डार्लिंग तेरे लिए। तो मिस्टर कुसुंगा राम जी, आपके ये मंच में अद्भुत, विचित्र, रमणीय, दयनीय, शर्मनाक, खतरनाक खेल में आपके झारा झारा, गाड़ा गाड़ा स्वागत है, स्वागत है। तो कुसुंगा राम जी, आप मन हा मोला ये बताओ कि कहाँ गोबर चोता ले उठ के आज हमर कहिया बनबे करोड़पति पावर्ड बाय चुचुरुंग गोली कहते जीभ ला लपाए में आए हो खेले बर, त आप मन ला कैसे लागत हे? तोर मन कैसे लागे राजा, महल भीतरी म तोर मन कैसे लागे? हाँ, मोला करा कैसे कैसे लागत, गोबर में जाना ना, यहाँ जब मैं गोबर में सूत गया हूँ, कैसे मन बुचुक बुचुक लागत है साहब मोला। बहुत ही सुंदर, मतलब तोर जी हा बुचुक बुचुक करत हे। अति सुंदर, अद्भुत। तो मिस्टर कुसुंगा राम जी, एक बार फिर से हमन हा हमर खेल में कहिया बनबे करोड़पति में आपके स्वागत करथन और चालू करथन आज के रोमांचक खेल। तो मिस्टर कुसुंगा राम जी, आप मन हा तो एक खेल के नियम धियम ला जानते हो, या फिर तोला एक बार अउ परघाय बर लागही? हाँ, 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 बताओ, सब जानत हूँ मैं, हाँ, पर्सनली बातचीत चलथे मोर से अमिताभ बच्चन जी से, हाँ। ऐसे का? हाँ, तो मिस्टर कुसुंगा राम जी, हमन हमर खेल के नियम है ठीक कि हमन जो भी आथे तेकर टेस्ट ले खातिर एक ठा क्वेश्चन करथन, एक ठा प्रश्न पूछथन ओकर से, जे दूध भात वाला हरे ओकर से कोई पैसा नहीं मिले। तो हमन हा आप मन ला एक ठा प्रश्न पूछबो, एला आपके सही उत्तर मिलही, तभे जाके आप मन हा हमर साथ हॉट सीट में बैठ के कहिया बनबे करोड़पति खेल सकथो। अरे बिंदास पूछ, मैं तोर सवाल के ऐसे जवाब दूहूँ, तोर सवाल के मैं ऐसे जवाब दूहूँ, बने जवाब दूहूँ। तो मिस्टर कुसुंगा राम जी, तीन गोड़ के तितली अउ नहा खोर के निकली, बता का है? कैसे आहा टाइप के पूछथस साहब? उला नहीं जानहूँ गा, नान नान चुचरा लइका मन जानथे, उला नहीं जानहूँ मैं गा। समोसा ताय, समोसा। का के हे? हाँ, समोसा। हाँ, त मैं तोर मोसा। तो बाते बात में रिश्ता बढ़ावत चालू करथन आज के अद्भुत खेल ला। तो मिस्टर कुसुंगा राम जी, आपके पहला प्रश्न पूरा 55,000 रुपया बर कूद के आवत हे तो थोथना के नीचे। मिस्टर कुसुंगा राम जी, आपके पहला प्रश्न आए हे कि चुरा के दिल मेरा गोरिया चली सॉन्ग में गोरिया दिल ला चुरा के कहाँ चल दिस? आपके ऑप्शन हे ए सरकारी अस्पताल, बी अपन ममा गांव, या सी अपन घर के कोठा म, या डी कहाँ तो जाए, हमला का करे बर हे साले ला? तो बताइए, गोरिया ह दिल ला चुरा के कहाँ चल दिस? चुरा के दिल मेरा गोरिया चली, कहाँ तो जाए, हमला का करे बर हे गा? ऑप्शन डी, सही में? हाँ गा, सही में। गऊ दाई की। अब तोला गोबर चोता ल धर के कसम खवाँव का गा? हाँ, तो कंप्यूटर जी, ऑप्शन डी ला तारा लगा दे। सिरतोन तो कहत हे। बिल्कुल सही जवाब रपोट डरिस कुसुंगा राम जी, 55,000 रुपया। अद्भुत विचित्र महाज्ञानी, गाड़ा बधाई वाह वाह करेंगे, गाड़ा गाड़ा बधाई वाह वाह करेंगे। अउ कुकुर ह चाब दिस, आह आह करेंगे, आह आह करेंगे। तो मिस्टर कुसुंगा राम जी, पहला सवाल के आप बहुत अद्भुत जवाब दे हो। अब चलथन हमर दूसरा सवाल कोती। तोर पाँव परत हों ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। वाह, मैं नी देंव दादा मोर बेटी ल तोला, मोर बेटी जांगर टोर कमाही ते, ते अइसने लुटाबे ते, मैं नी देंव भैया, मैं नहीं देंव। अरे यार, प्रश्न पूछत हंव जी, प्रश्न पूछत हंव मैं। अइसे का? भोरहा ले मिस्टेक हो गे रिहिस जी गुरुजी। ले पूछ, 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 पूछ। हाँ, तो आपके ऑप्शन हे ए, बनिहार नी मिलत हे, या बी, ए हरे, या सी, बी हरे, या डी, सी हरे। तो बताइए। काबर मांगत होही? देख भाई, बने सोच ले, निमार ले, छांट ले, तब जाके उत्तर दे। अउ तोर जानकारी बर मैं बता देना चाहत हंव कि तोर कर अभी भी चार लाइफलाइन बांचे हे। पहला लाइफलाइन आधा पादा लाइफलाइन, जेमे आप मन ह आधा पादा गिन के अपन सही उत्तर ला चुन सकथव। दूसरा लाइफलाइन हे 50-50, जेमे हमन ह आधा आधा कर लेथन। तीसरा लाइफलाइन हे परबुधिया लाइफलाइन, जेमे आप ह पर के बुध म आके उत्तर ल देहू। अउ चौथा लाइफलाइन हे मिस कॉल वाला लाइफलाइन, जेमे आप ह अपन जानकारी के अनुसार अपन कका भांटो काकरो जगह फोन करके जवाब ला तो बताइए, आप कौन सा लाइफलाइन लेना चाहते हैं? अइसे का? त मैं ह 50-50 लूहूँ। हाँ, तो आप मन ह लेना चाहत हो 50-50 लाइफलाइन। हाँ, त ए दे 50 मोर, ए 50 तोर। इही 50-50 जी, टेम्परी छाप पूरा खेलाथो यार तुमन हा। त कइसे जी, यहाँ मुश्किल से हमन हा प्रश्न मन ला छांटथन हमन हा, अउ यहाँ गोदी माटी कमा के हमन पइसा जुगाड़थन, त तोला ओकर बाद तो धरा दे जी खस ले। पहले ते एकर उत्तर बता, हमन कन्हो नहीं डालन हम भैया, हम नहीं जान। त अइसन में हम भाई के हम दूसर लाइफलाइन लेबो। हाँ, अब बता, अब का लाइफलाइन लेबे? तीन लाइफलाइन तो बाचे हे तोर। हम आधा पादा लाइफलाइन लेबो। अब हम आधा पादा लाइफलाइन लेबो, है ना? हाँ। तो मिस्टर कुसुम्भा राम जी, आपकर 30 मिनट के समय हे, तो कंप्यूटर जी, आधा पादा लाइफलाइन स्टार्ट किया जाए। आधा पादा जिसने पादा, रामू जी के घोड़े में टिंग टांग फूस फास पादा। टिंग टांग फूस फास पादा। अच्छा, डी ला लॉक कर दे सर, डी ला, हाँ। मिस्टर कुसुम्भा राम जी, आप बता सकथो एबीसीडी मा डी फॉर का होथे? अब हमन ह तो डी फॉर दारू भट्टी पढ़े हन साहब। तेला हमन का जानबो गा? हाँ, अइसे का? तो कंप्यूटर महाराज जी, डी फॉर दारू भट्टी ला ताला लगा दे। भूपेश काका घलो नहीं लगा सके ताला। तो बिल्कुल सही जवाब है, जबरदस्त तरीका से कड़ी लाइफलाइन आधा पादा यूज करके आप मन जीत चुके हो कुल मिला के। कितना होइस जी? हाँ, पूरा देख ना यार, थूक छटकथे तो। कोरोना वायरस चलत हे अउ। हाँ, हाँ। पूरा 76,000 रुपया जीत चुके हैं। बड़ा बड़ा बधाई, ताली बजाओ, झारा झारा बधाई, झारा झारा बधाई। तो मिस्टर कुसुम्भा राम जी, ये दे मैं हा चेक साइन कर देंव भाई, मैं हा पूरा 76,000 के ये तोर हवाले कर देंव, ते जान तोर काम जाने, लागे फूटे चना के दार, हम नहीं जानन जिम्मेदार। ले भाई धर। अरे आगी लगा देबे का। तो मिस्टर कुसुम्भा राम जी, बहुत बहुत बधाई हो भाई, अतना कर पैसा रकम जीत गए हो। तो अगला सवाल पूछे से पहले मैं आपसे एक ठक प्रश्न पूछत हूँ, एक ठक जानना चाहत हूँ कि आप मन हा अतना रुपया के काय करो? हाँ, हाँ। हाँ, बहुत अच्छा सवाल करे हो सर आप मन हा। मोरो मन रहिस हे, मैं कब पूछियो, मैं कब बताऊं कि मैं देखत रहूं। तो संगवारी हो, मैं बताना चाहत हूँ, हंसी मजाक ला छोड़ो भाई, एक तरफ छोड़ो। मोर बचपन से एक ठक शौक रहिस हे, एक ठक विचार रहिस हे, एक ठक इच्छा रहिस हे कि मैं हा एक ठक ऐसे संस्था बनाहूँ, जेमे हमर आजकल के गोबरहिन दीदी मन के मदद हो सके। काबर कि देखथन संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में आजकल गोबर चोता के ही नाम लेके हमर गोबरहिन दीदी मन हपको हपको करत हे, मारपीट होथे, झगड़ा पीट घलो हो जथे। त मैं मोर संस्था में दौरान एक ठक ऐसे मशीन बनाहूँ, जेमे गोबर चोता, एक झन गोबर चोता ला वो मशीन हा अच्छा त बराबर करारी करारी तौल तौल के हमर गोबरहिन दीदी मन ला बांटही, अउ इसने में झगड़ा घलो सिरा जही भाई, झगड़ा घलो खतम हो जही, सब झन न्याय से रह जाही। अद्भुत, अति सुंदर, माँ कसम दिल जीत गेस यार, एक नंबर से। तोर अइसने सोच अगर दुनिया के हर आदमी सोचही नहीं, दुनिया कहाँ से कहाँ पहुँचही। अद्भुत सुग्घर सोच यार। अउ ओतना ही नहीं हे, हमन एक ठा कइसे मशीन बनाबो, अच्छा। जेमे गोबर सइता मशीन नाम रही ओकर, गोबर सइता, जेमे हमन ह गोबर के लोंदी ल ओमे डालबो, अउ वो ह सड़क म जा जा के घरो घर के दीवार म गोबर लोंदी सहित फेंकाही अउ छेना बन जाही। अइसने म का हे, छेना के दुकाल घलो नइ पड़ही, हमर गोबरहिन दीदी मन बर सुविधा घलो हो जाही, सहूलियत घलो हो जाही। तो बहुत ही अच्छा आपके विचार हे, मस्त हमर गोबरहिन दीदी मन बर आप मन के बहुत ही सोच हे, अच्छा हे भाई। भगवान करे आपके सोच ह जल्दी रंग लाए और आप ह अच्छा सफलता के राह में चलो भाई। राम जी, अब चलथन कुसुम राम जी, हमन अपन खेल के अगले सवाल के ओर, जे हा एहा खेल के अंतिम प्रश्न हे। मैं बताओ बुलात हूँ, अगर आप चाहत हो तो ये खेल ला छोड़ के आप जा भी सकत हो, काबर कि 76,000 भी कोनो अतस रकम नोहे भाई, ओमे मुश्किल से एक दू दिन मस्त पिए खोए में निकल जाही तोर। अगर ये प्रश्न के तेहा उल्टा पुल्टा जवाब देस, गलत जवाब देस, त तेहा जतना भी पैसा जीते हस, वो सब फुस हो जाही अउ सब हम मोला तोला धरावे पड़ जाही। तोर जम्मो पैसा ला मैं धरहूँ अउ तेहा कांदा धर। नहीं भैया, हम खेलबो भैया, हम रिपोर्टेज बर आहन, हम अइसने आधा अधूरा छोड़ के जाबो त हमर बाई झारम झारी आजी भैया, नहीं, नहीं, हम खेलबो छमा। ते पूछते हैं, हाव। अब ते जान भाई, हम चेता सकथन भाई, हम का कर डरबो, तो ते हा खेलहूँच कहात हस, त खेल भाई। त कंप्यूटर महाराज जी, हमर अंतिम प्रश्न ला पेश किया जाए। हाँ, तो मिस्टर कुसुंघाराम जी, हमर अंतिम प्रश्न आवत हे कि अगर हमर हाथ हा कोयला के लुठी म जर जथे, त कतना पीराथे? एकर ऑप्शन ए हे, ऑप्शन बी हे, ऑप्शन सी हे, ये दाई हो। ऑप्शन डी। ये दादा रे। बताइए, कौन सा ऑप्शन आपको सही लग रहा है? अच्छा, कोयला के लुठी म हाथ जर जही त केतना पिराही? अब मैं ह तो कभू चूल्हा तीर में दते नहीं हूँ, अउ कोनो माईलोगिन घलो गारी देथे त मोर मुंह म आगी लगे कहिथे, हाथ के का जानबे? का करूं? कुसुंघाराम जी, तैं ह अभी तक दू लाइफलाइन बाचे हे, तेला अभी तक नहीं बउरे हस। हाँ, हम हा मिस कॉल लाइफलाइन लेबो हम हा। तो आप मन हा मिस कॉल लाइफलाइन ला यूज करना चाहत हो? अच्छा, हाव। याद रहे कुसुंघाराम जी, आप करा ओनली सिर्फ 30 सेकंड के समय हे, अउ 30 सेकंड ले 1 सेकंड भी पुच्च ले अतने कन ज्यादा हो गिस, त आपके समय समाप्त हो जही, कॉल कट जही, ते काकरो ले गोठिया नहीं सकबे। यहू बात हे। त बताइए, काकर करा मिस कॉल मारन? मोर बाई कर लगा हव। अच्छा। तो कंप्यूटर महाराज जी, कुसुंघाराम के बाई जगह मिस कॉल मारा जाए। कोरोना वायरस को फैलने से रोकें और नाक और मुंह को छूने से रोकें। अगर किसी को खांसी, बुखार या 78046 पर संपर्क करें। राष्ट्रीय परिवार कल्याण। ओ, समय समाप्ति की घोषणा यहाँ पे। तोर किस्मत बहुत गांडू हे यार कुसुंघाराम जी, लगनेच वाला रहिस कि समय समाप्ति हो गे। अब बताइए, आप का करना चाहत हो भाई, तेला मोला बताओ, बताओ कैसे करना है? अरे आगी लगा देबे का, मोला बइहा बना देबे का, अरे आगी लगा देबे का।